माछी बैठल रहला मुखिया जी, वो मरनी का मिठाई उठाई खा के नहीं का मिठाई खइले चश्मा लगा ली, चश्मा बिना रुआ न जौन बा जौन फैशना बिगड़ जाता। कनी तनी बढ़िया चश्मा लगाई तब कनी एना पारी जौन सब आई उ मिल जाई न। हां हां ना मिली तो अरे बिल्कुल के काजे ना बस बस हो गई। चली मुखिया जी कनी अब खिसियाई जौन रहुआ कनी जौन खिसिया ना कनी जौन पहले वाला जौन हमनी के बाबूजी के पेंशनिया बनवा दे हम बनवा दे आ पैसा वाला दे दे लाइटिंग वाला। चली चल ठीक है चल फेंक दी ना। हां फेंक दे मुखिया जी के जय मुखिया जी के आओ बबुआ बस सही जा पहले सेटिंग कुछ कइल जाला। वोट मांगे से पहले तोनी के बुद्धिए ना भइला। बताई भैया बताई बोली के सिखाई देख पर साल तो हमनी के वोट मांगले रही जा एक तरफा जीत के रहनी जा पैसा दे। हां वो तो बात बोलही बा पैसो दे के देवे के बानू भाई आ पैसो लेबहू के बा लूटहू के तो बा हमनी के। चले जाला हाला गुलो करत चले के बा हनु याद बा जान जाओ कि पैसा दे नहीं बनी तो हम लोग अपन खेला होते बा पैसा ले बड़ा एकदम मैं गाड़ी खेला बा मैं भरे दियल अभी खत्म नहीं होइल। बोला भुटाली भैया जिंदाबाद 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 भुटाली भैया जिंदाबाद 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 भुटाली भैया जिंदाबाद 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 भुटाली भैया जिंदाबाद जिंदाबाद देखी हम भुटाली भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अब किधर खाटी चाप में ना दिए पोल्ट्री साथ में हमारा है जीतेगा भाई जीतेगा जीतेगा भाई जीतेगा। उन्हीं है अब के रौरा में वोट नहीं के ना देम। अरे भैया अगला बार जीत रही तो कुछ कोई नहीं। अरे गजब गजब अबे नाली वाली बनल है नहीं के अंकितन बन जी भैया दे दी कर 3-4 अभी ना रुकू अभी काहे के देता अभी ना देखिए हम रोड जितना चलता ना गांव से बाहर वो भैया के बनवावा पानी पिए त कावत जी के नहीं चापा कल के पानी पियता नहीं भैया के कहीं बनवाइले रहलन। ई बताइए गांव में रही ना हमार घरों के प्लास्टर के करावे अब मान ली एक बार ना हुई कोनो चीज फिर पिछला बेर जीतैले रहन जा त कुछ विकास होय फिर एक बेर जीताई ना फिर विकास हो जाते कार हुआ बतियावा तनी का कहत तनी कहानी की हमनी के रही नु 5000 देले रहनी कॉलोनी निकाले के कॉलोनियो ना हमारा आइल। ए तो महाराज 5000 दे देबे नु तो 15000 और दे दे 20000 हो जी अगले बार तो एकदम काम हो जाए। समझ ली कि अगले बार और पहले पूरा लिस्ट में फर्स्ट में नाम रहुए जाई पैसा दे ना कुछ पैसा वैसा होना चाहिए। अरे भारी महाराज घोटावा देबे खातिर चाहिए बॉडी दे दे तनी ना भैया हां दो कुछ देखिया दे दो खाटी चाप मुर्गा बड़ा आई आई बाबा कहिए ले खोजत हम का भाई कमावा के हमनी के तामावा हो जाए। ए महाराज काम तो कहिया हो जाई अकेलू मुखिया बाणे पहला कहिया हो जाई बस भैया के जीते दिया ओकरा बाद वो सब ऐसे तो वोट ना मिली सबूर पारा पारी बोली जा पारा पारी सबूर करे जा हम भैया हमारा रंगदारी एकदम गांव में छबले बाटे जानते भैया काम देख के ध्यान देत रह हमनियो पता नहीं हम एकदम दिया हमनी के पूरा यकीन बा कि रउवे सब हमनी के भैया के जिताई जा ए भैया और रउवे सब पे हमनी के एकदम बढ़िया से ध्यान देव जा भैया काम हो गेल काम हो गेल बानू हां इनकर काम हो गइल हो गेल बानू तो भैया के ध्यान देत रह कुछ बोल दी कुछ ध्यान देला में नहीं ना तो काम हम हो गेल हम ना दे हां हो गइल बा तो का कर पास करा दी ना हम ना वोट पास करा देंगे कोलानी दो हम लाइटिंग मीटिंग बनबे ना कोई ना हट हम पैसा ना ले हम अपन फैमिली से पूछ के बतलाई में सुनी ना हम रुआ के बताओ तनी हां देखिए महाराज एकदम बोलोले बा का कॉलोनी राउर बन जी ठीक बा बस खाली भैया के जिता दी सरकारी काम होता नहीं देखी भैया के मान ली पूरा गांव के देखे बे महाराज हटी हमारा से उतना होई बे मार सुनी तो पहले के मैं पैसा आई खा गइल बानी देखी राउर एकदम 100% गारंटी बा कि कॉलोनी हो जे आ रहल बात लैट्रिन के त लैट्रिन ऐसे नहीं के बनावल जात ना ताकि मान लीजिए सुबह से आदमी गांव में से बाहर जइहन जब लैट्रिन करे खातिर तो
हवा पानी लागी बाहर के शरीर में तो शरीर स्वस्थ रही। हमें स्वस्थ कहाँ रहता दुबरा गुल बनी पैसे के चलते धर महाराज चल हम ना दे हटी हम जातनी अरे ले वोटवा दे दी ना ना ये अपन पैसा रखी हटी ठीक वोटवा दे दी रात से नो जानते नहीं नो मर्डर हो जी दिने दुपहरिया चलो सर चलो सर आई अच्छा मानाओ जी बोलिए कहे ना अच्छा ठीक अभी वोट में देरी बा मान जी और वोट तुमको बात बोला साहब जयकारा बा भुटाली भैया जिंदाबाद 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 भैया जिंदाबाद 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 भुटाली भैया जिंदाबाद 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 भैया कोई घर घर में नारा है खाटी छाप हमारा है घर घर में नारा है खाटी छाप हमारा है ए बाबा निकलो जा घरा से कौन है चिचिलाता आई मुखिया जी आइल बनी मुखिया जी हां हां आई कहां के मुखिया जी प्रणाम बा अरे बाबा बड़ा ए जब भीम नहीं के मारे के आई और तो मारे नहीं बा आई जगह ने काम हमनिए करावल बा आई हां सिखाई वाला बुद्धि महाराज हम इन खाता में डलवे नहीं पैसा साइन कइले रहनी त हम अपना कमाइले बनैले बानी बुझाई ले बैठा बैठी जा हां कुर्सी रे कुर्सी बाबा कुर्सी बाबा का पोछ तन बढ़िया से हां लियाई बाबा जा किन कने बैठावल हमरे के अरे ठीक बा हमनी के पे बानी जा बैठी बैठ तो बुजुर्ग आदमी हनी रो सामने हमनी के बैठा जा हां बैठी बोली वोटवा केकरा के डेटली हमरा कुछ नहीं के बोले के हम कहले रही कि हम पेंशन के कागज भुला गेल बा बनवावे के बात कहत 5000 रुपया लागी एकदम रेडी रहा पेंशन के कागज और किधर बेटे रेडी बान किधर बस आ वही वाला बा वही वाला बा राशन कटवा के का भइल हमर रेडी बा उहो रेडी बा राशन कार्ड ने चढ़वा डल बनब के आडी इलेक्शन में आवत मैं चीज बन गइल बा महाराज ठीक मोय चीज और किधर कुली दन तनी पैखाना करवा दिक्कत होता बा पैखानो मिल जाई अंदर हां तो वो तो आवत 15000 रुपया तो 7000 खाइए जाता वालो तो कहां ले पैखाना पड़े महाराज मोय मिली पूरा के पूरा पैसा मिली टोटल मिल जाए इतना समझ ली पहले आदमी तो देखी कि के आइल वोट मांगे जानता नहीं और किधर हमार छाप बदल गेल बा खटिया पर देबे के बा खटिया पे देबे के बा हम देब खटिया पा आ तू ले बा लो नहीं मार दे दे खटिया पर दे दे खटिया पा अरे भोटा बा वोट हां तो कहानी है कातना दे अब हां कातना दे अब दिया जे ओकरा बाद जानते नहीं हो बकीको के रहुए रहू पेंशना वाला जो रहुए नु वो का कहला 2000 रुपया बाकी रहल रहुआ से सब वाला पेंशना वा इथी करे के बा ओही में कट गेल पैसा बा तो कहानिया आप तो यो खटिए पदीना कहां बोला वो बता दी समझा दी हमनी के हां बोलाई पतोहिया ए पतोहियो हां बाबूजी अरे नहीं आओ मारबा जना दुएले हां बाबूजी अरे प्रणाम खुश रही ये कनी हां हां तो देखे वाला ना हो जब वोट मांगे आई बवन जा कौची समझा दी ए महाराज रोगो सब बैठी जा का इतना खड़ा बन जा पैसा मांग लिए अच्छा हां दाब के दे देबे के बा कौची पे खटिया पे अच्छा हां खटिए पे दे दिया इनका खटिया छपे एकदम ठीक बा महाराज जी नु हां महाराज जी मोय काम करावते बन जा हमनी जानते बनी आपको तो काम नहीं तो हम गाड़ियो फारम अरे मोया हो जाई वही कहतिया काम नहीं करवाला सही मिजाज हर साल जीत तो जीत के कुछ न काम नहीं किदा करत मुखिया जी मोय साइन कोइले जते काजी मुखिया जी हां हमरा घरवा दुआरिया ना बनी बतियाली भैया बतियाली देखी अंतिदान कुल चीज हो जाए अच्छा हम नियर रही अच्छा ई कनी मुखिया तो मुखिया का मतलब कोई के मेहरारू में सटा में अरे ठीक बा देखी अंतिदान रोवा से कह देते नहीं खटिया पर दे देबे के बा
अच्छा आप के एकदम पूरा अरे खटिया पे कौची खटिया पे दे दे हम वोट अरे चुनाव वोट ठीक बा 4 नंबर पे बाटे आई हमारा सही बतिया आई जाई बाबूजी लिए हमरा बतियाई आई भैया आई हम मत मालिक है बानी हम ना हई गई कहानी आई हमर मैं नाली आई मैं फूटल बा आई रोड हइलाई नहीं के बानी कि ना हे महाराज कहत मैं बन गेल बा बगलवा में बनइले बन झमनी के बोल नु एहू में अली कलवा दे जा और रोडवा पे पैसे चलता नहीं एकदम रोडवा फोर लाइन भैया के निकलवाई बा। जा। 5 साल ले कहत वाला बांधी और की दन आइल बा वही पैसा एकदम आइल बा पैसा आइल बा, बम बम फॉर फॉर फोर लाइन आइल खातिर बा। आइल बा हां फंड में पैसा बहुत आइल बा एबेरी बताई जा आई 5 साल ये अपना पैसा ले उठवावनी कहले रहे कि कॉलोनी आवता ए मारा अभी ले ना करावल लइकवा से पूछम ना करावल हो ए बाबूजी यहाँ सब खाली सही कहत जा कोनो काम करत नहीं जा अरे महाराज का है ना खाली वोट हो ले जाई के बस, छोड़ दे तनी जा हो जाई मुखिया जी साइन कइले रहनी लइकवा के इथिया पे खाता पे डलवनी यहाँ के हां अच्छा बाकी सुन ले हम तो देवे खातिर तैयार बनी हौ एने सुनी ना अब पार्टी जहाँ हौ इथिया वाला पनि हो उहे मुखिया बा हो जोन हवा के छिटले तो हो हाँ ई उहे मुखिया बा ई जान ले लागता एनो पर चाल बिछावता ना कि एनो पर पैसा लेके अब भाग जाई चल ना मुखिया के लत वसल जा ढेर फुट के तो बे इथिया वाला पनि हो अलगिदन कॉलोनिया सोचत है डबल करवा दी डबल हो जी हां 5000 रुपया औरी माने कि चली कुछ कागज पत्र बनेला नु अभी नत बोली अभी इलेक्शन बाद अभी छोड़ी ना अच्छा दे दो चल भरोसा करी भरोसा कइले से सब होला दे दो आराम से बस खाली जिता के देखी जा भैया के पानी के जहाँ पार्टी बदलब जा हमनी के जानते मन जा गुंडागर्दी जाई नी बाबूजी हां जा ध्यान देबे के बानू ठीक बा खाटी पे दे दिया खटिए पे देवे के बा ध्यान में नो कहानी तो का हमारे आगे के प्लान का बनता माने ये सब गांव में तनी हमनियो के तनी मिला जुला को हम हाँ हम आदमी तैयार करा दे हमनी के घर में जाना तब 4 गो वोट तो 4 गो से 40 को दी ठीक है बा पैसा दे के फुसलावता ई फिर से जाल बिछावता जाल कि बिछा के फंसा दी एनो पर पैसा लूट के आ लेके भाग जाई चल चुप रहो गाँव वाला बड़ा सो ए ये सब के तो काम एकदम रेल के ये सब तो अपने आदमी हनी जा अरे चिंता नहीं करे के शाम में 10,000 रुपया 10,000 तनी अगल बगल तनी फैलावत चल तनी जा ठीक है ठीक बाबा कोई नहीं तो नहीं रही सुनी हैं अच्छा अबे जो लेट सेट होला दे दे बता क्या करबो हमनी के तो वोट से मतलब बावरी क्या वोट मोय मारवा लेबे के बा हां प्रणाम मुखिया जी अरे प्रणाम मुखिया जी। अरे प्रणाम हमारे भाई कहां रोवा सब घरे ना लोग होनिया काम बा हैं होनिया चली ना काम बा तनी कुछ सलाह होला दे पलटे वाला नहीं ना अरे ना भाई वोट लेबे के बानू वोट लेबे के बाद जाही के पड़ी हां तनी गांव घर के भाई बात तो माने कि वोट हमारा लेबे के बाद जीते के बाद देख लेम पलटे के ना ना चाहिए चली मुखिया चली मुखिया जी जल्दी बैठिए जगह काम बा बैठो चश्मा लगाइए ना सर क्या नाम है आपका लगाइए ना चश्मा तेरी चश्मा लगाइए मजाक न करी मजाक करते हैं हमरा ना मजाक नहीं मजाक हम बुझात नहीं रोवा सब मजाक करते हैं मुखिया जी तेल पानी आवत लगा अरे के तेल पानी का लगोइला के जी अरे ना मुखिया जी तन मन जरूरी बा तन तेल पाल जरूरी बा मुखिया जी आवत लगा के तेल पानी अरे रह जी ठीक मजाक रोवा सब ना मजाक करते हैं मुखिया जी बस पर 2 मिनट रुकी बस 2 मिनट तो मुखिया जी आपके चश्मा बहुत हैवी लगता है हां हाई की चश्मा है कनी मुखिया जी हमनी के पर चाल वाला जो आवास रहल ह ओकर पैसा का भइल मुखिया जी अरे आवे आला बा आ जे माछी बैठल रहल मुखिया जी वैसे मरनी का अरे मिठाई उठाई खा के नहीं का अरे मिठाई खोइले चश्मा लगा ली चश्मा बिना रुआ न जौन बा जौन फैशना बिगड़ जाए कनी तनी बढ़िया से चश्मा लगाई तब कनी एना पारी जौन आवास आई उ मिल जाई न हां ना मिली तो अरे वादा बात तो वादा मिलबे करी ऐसा थोड़ी नहीं ठीक बा मुखिया जी ठीक बा हम समझत तनी बात के अब लागी तेल पानी चले द सोना है कि पित्तर है अरे भीतर हो सोना कहाँ अभी पेन हो गया
अब ये तो तब वो? पेनवे करब जा कितना के होई हां कितना के होई ई हो 2.5 सके अरे मुखिया जी ले ली पैसा दी ना दी हमारा की अरे ना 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 काहे के महुआ महारा मिला मुखिया जी घूमना नहीं खे ना अरे का ना ना ठीक बा ये तेल मुखिया लगैले जी हो। हाँ तेल और नीमक चल, मल तब लागल बा हाँ। देख ली घूमना नहीं खे ना अरे फोन ला का बताई हमारा का जो तब तन मुखिया जी तन हेते तन हो की त ये कुल के का ना ना बस हो गइल चली चली मुखिया जी कहनी जी अब खिसियाई जौन रहुआ कहनी जौन खिसिया का बा खिसिया ना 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 कहनी जौन पहले वाला जौन हमनी के बाबूजी के पेंशनिया बनवा दे हम बनवा दे आ पैसा वाला दे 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 लाइटिंग हम। वाला चली चली चल, चली चल। चली चल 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 ठीक है बा चली ना फेंक दी ना हां फेंक दे मुखिया मुखिया जी जी के जय मुखिया जी के जय मुखिया जी की जय मुखिया जी की जय मुखिया जी की जय मुखिया जी की जय मुखिया जी मुखिया जी कैसे लेट हो गेला अरे लेट पसीना है क्या भाई पसीना मार छोड़ देले बनी छाऊ ना अरे ना ना तन टाइम गर्मी रहा गर्मी आदमी हो फैलो की अरे टाइम तो लागेला नु तन मन बात बतियावे में टाइम में फोन तब तैयार बनी जे नु मुखिया जी हाँ तैयार तैयार अब हमनी को वोट समझा दे समझा हां समझा दल मुखिया जी अब चलते हैं जामी के ठीक है बा प्रणाम मुखिया जी प्रणाम। खातिरबादी बने बोल ना हां प्रणाम तब ठीक ठीक है है इतना लेट कहां चलो सा आगे बता घोटाली भैया जिंदाबाद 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 घोटाली भैया जिंदाबाद जिंदाबाद घर घर में ना रहे बाकी सब हमारा है भैया जिंदाबाद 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 चुप बैठ के का भइल हम का बात हो देखो सा यही में भलाई बा हां जेकर जेकर पैसा ले ले बाड़ा सा हां ओकर दे दस लौटा दस ठीक है अरे दे दस बे भैया ई का कह देनी अरे महाराज है कहाँ 1 लाख 2 लाख कहीं हथियार लेके घुमतन जा लेके घुमतन जा अरे सब लूटले हनु बेच लूटल- बच दस बेच अरे तो देवे में खुदे लुटा जीव जा लेटा मैं घर दुआर मैं बिका जे सब पता होनी के का पता चल तन के जतना कहत न उतना करस ना हमर बत लड़ा कि ना लड़ा आदमी रो पे विश्वास करतन जिता दी हन इलेक्शन में अब के अली खड़ा बानी तब के जीत जाई बुझाई अरे ना हमारा न बुझाता हमारा कैसे जीते के जैसे कहा तो वैसे- तनी समझ ली देखिए वही में भलाई बा पैसा चली के चुपचाप। स्कॉर्पियो खरीदाइल और सब बंदूक खरीदाइल पैसा कहाँ से सब जगह जमीन में कोटोपरा किना गुलो बिगहा का बिगहा अरे ठीक बा चलो महाराज ऐसे ने कबो को घोटाली भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद